बाबू तू ले लो तो निमने काम लागल बा हमरा तार तो हो गइल बना तू जो है दे चली चली थैंक यू बाबा अखिलेश दिनवा नहीं खेबू हमारे नाम से चिन्हबू तू हो जाइबू मसहूर कि तो हो के त्याग के धाम प्रयास हो जाई तोहरा चलते ई दीवाना बदमाश हो जाई। चली भारती तू रुक जा बाकी लोग थोड़ा सा बैठ जाए नहीं अभी नहीं एगो गाना अनिल भैया के सुना दी एक बाद रिकॉर्डिंग 3-4 गो कर दे ठीक बा ना। हाँ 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 हाँ